तो गुरु लोगन, अगर आप मन इंतजार करत हव ले चलहूँ अपन दुआरी मूवी के, अउ 13 जनवरी के थिएटर में जाके देखना चाहत हो, अउ अगर आप मन ला पता नहीं होय कि कते कते थिएटर में रिलीज होत हावे, तो टेंशन not, मैं हावों ना, मैं आप मन ला बतात हूँ कि कते कते थिएटर में रिलीज होने वाला हवे। अभी मोर पास हवे 30 ठक थिएटर के लिस्ट, जिन थिएटर में ये मूवी रिलीज होने वाला हवे। तो चलो आप मन ला एक एक करके बता देत हावों, स्क्रीन में शो करत होही, देख लो। पहली हवे श्याम टाकीज रायपुर, पीवीआर मैग्नेटो रायपुर, पीवीआर सिनेमा भिलाई, कृष्ण टाकीज राजनांदगांव, रामनिवास टाकीज रायगढ़, सिटी सिनेमा सारंगढ़, माँ भुवनेश्वरी कवर्धा अउ मुकुंद सिनेमा प्लेक्स चांपा, रामा मेट्रो शिवरीनारायण, मेट्रो सिनेमा जांजगीर, राज टाकीज तिल्दा अउ सिटी सिनेमा बागबाहरा। तो संगवारी हो, ये तो रहिस 30 ठक लिस्ट, जिन ला आप मन ना ये वीडियो रोक के बड़ी आसानी के साथ देख सकते हो। अउ जे थिएटर आप मन के नजदीक में पड़त होही ना, वहाँ जाके आप मन बहुत आसानी से ये मूवी ला देख सकते हो। ये तो रहिस 30 ठक के लिस्ट। अगर ये मूवी हा ये 30 ठक थिएटर में रिलीज होत होही तो बहुत दुख के बात हरे, काबर कि बहुत सारा थिएटर के नाम आना बाकी हावे। चलो, अउ थिएटर के लिस्ट आही तो आप मन ला बता दूहूँ। तो अभी ये वीडियो ला लास्ट करथन, अब आप मन से मिलथन कोनो दूसर वीडियो में। तो चलो, जय जोहार, जय छत्तीसगढ़।